रिबन भितर कहीं मुआ जाएगा वर्षा कौन कल तमे केते आग्रह बोही बोही आनी तीनोटी शब्द मु भाभी तमे शुणिला मात्रे मते तमे आग्रह रे खाली तो कुंढेइब हेले तमे ताहा न करी सीधा डस्टबिन की फोपाड़ी देलो गोटे दिन कहि मासे लाई गलनी आ फिंगी न दिया कोन कुंढेइ दथांदी काहे कि मते टिके कुंढेइ थेले तमर कोन असुविधा है थांदा की हेदी मते जमा रगाउनी तमर मन आज ठोपड़ आई सब कथा कह वर्षा हेले से छाती फटा कथा जमा कहना एटी तुमको गोटे मुहूर्त छाड़ी मु रही पारिबिनी मु आत्महत्या करदेवी सत कहूची वर्षा आउ दिने कान धरुची आउ दिने एमती भूल काम करिबिनी हो एथरा छाड़ देली आउ जमे दिन एमती भूल करिवनी वर्षा कोन तमे जेते बेलु हसिलो मोर तो सेतेलु खाली पक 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 खाली तो मोर आरंभ हो गलानी आ कोन आरंभ होलानी ए रोग की रोग से रोगर ना नाहिलो वर्षा तुमको देखिला मात्र तो मोर खाली तक तक रोग होउची मते देखि रहउची ए डॉक्टर देखो ना नाही नाइलो वर्षा तम छड़ा कौन सी डाक्तर फाक्तर रोग को भल करि पारिबेनी ई रोगी ए मा मु कोन करिबी टिके प्रेम करबा टिके सिखेई दउ ना शिखै देबी हां हाउ टिके पाखु पासुना पासुना ए मा आउ केते मा कहूची आ पूरा छाती की छाती लगाई दउ ना एटी पेट पेट आखि की आखि छाती की छाती तळ ऊपर सब लागि जीव एथर मोर आउ टिके फांक रखिले से रोगटा पूरा ता भितर पसिगला आखि की रही जीव आलो मा बरसा इरा काହାର लगा लगी रोग आरंभ होला की ए बाबा तमे कोन जाइनो एठी कोन करछ आइलो मा आज दिनटा काहे कि मते खाली गंधेइला कोन पई सकाळु काउटा लापुथिला आ भाबिले घरु की आसीबो आ तू झियो पिला के तू होइलो न हबु कि नै कहली मौसा नमस्कार छला जानी गिरी काउटा लापुथिला अच्छा बापा इरे बापा तू केतेले आसिलु एइले पूरा सांगे सांगे आसिली मोर आगे आगे आसुच अथच तमे जानि पारुना नाइ रे बापा आजिकाली आउ को आखि की दुसुची इरे सकाळु गला बेले देखिले गुआला दुआर मुहरे हळे चप्पल थुआ हेइची आ भाबिले हम घर को कांटे ए तारिया छोटा बौड़म ए खीर दुइबा को आसी थिबो ओ बापा छोटा पदे मिछ कहिलु हेथिरे मोर मन दुख नै अच्छा बापा छोटा तोर एक दिन एते दिन जाय काई देखा नथिला कहले मौसा ओ कौन हेची जानिचो या भितर नुह मोर चाकरी हे जाईची मु कनेस्टेबल चाकरी पाइची इरे बापा छोड़ा कुकुर को पहाड़े पिटिले
ସେ ଶଳା ଜମା ପାଖ ମାରିବନି। ତୁ ଶଳା ଏମିତି ଅଳିଆ ଯିବ ତତେ ଯେତେ ମାଡ଼ ଦେଲେ ବି ତୁ ଶଳା ନୁଙ୍ଗୁଳେଇବାକୁ ବି ପଳେଇ ଆଉ। ବାପା ଧଇଁ ଭାଇ ଚାକିରି କରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଏମିତି କହିଲେ ତାଙ୍କ ସମ୍ମାନ ପୁଣି ଆଜ ଆସିବନି। କଣ କହିଲା ଆଜ ଆସିଯିବ। ତୁ ରହ ବର୍ଷା ଏଇଠି ବର୍ଷା କଣ ମଉସାଙ୍କ ମନକୁ ଯାହା ଆସୁଛି ସିଏ ତାହା କହିଯାଆନ୍ତୁ। କହି କହି ଯଦି ସିଏ ମତେ ବାଡାନ୍ତି ମୋର ସେଥିରେ ମନ ଦୁଃଖ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସତ କହୁଛି ମଉସା ମୁଁ ବର୍ଷାକୁ ଧରମ ଭଉଣୀ କରିକି ରଖିବି, ଖରାପ ଦୃଷ୍ଟି ତାର କେବେ ଦେବିନି। ଭାଇ ନା କେତେ ଭଲ ତେରା ଧରମ ଭଉଣୀ କରିଛି। ଧର୍ମ ଭଉଣୀ କସିଲା ତ କଥା ଇଲୋ ମା ଇରେ ଧର୍ମ ଭଉଣୀ କରିଛି ବୋଲି ତତେ ଛାଡ଼ି ପରା ସେ ଘଣ୍ଟେ ରହିପାରୁନି। ଆଉ ଧର୍ମ ଭଉଣୀ ଯେତେବେଳେ କରିଛି ଆଉ ଧର୍ମ ଭାଇ କଣ କରିବେ କହୁନୁ। ଶଳା ଧର୍ମ ଭଉଣୀ କି ଦେଖିବା ପାଇଁ କଣ ବହି କଣ କହିଲୁ ମୁଁ ତ ପ୍ରେମିକା ଶଳା ଧର୍ମ ବାପାକୁ ଦେଖେଇ କୁଣ୍ଡଉଛି। ହଇରେ ମୋ ନିଶ ଲାଗି ତ ଗାଲ ପଡ଼ିବ କି ନାହିଁ କହିଲୁ। ମଉସା ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା, ମୁଁ ଭାବିଲି ବର୍ଷା ବୋଲି ଟିକେ କୁଣ୍ଡେଇ ପକେଇଲି। ଶଳା ଏ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିଲା ପରଠାରୁ ମୋର କାହିଁ କ୍ଷମା ଶବ୍ଦ ପାଟିରୁ ବାହାରୁଛି। ହଉ ହେଲା ବାପା, ଧର୍ମ ବାପାକୁ ଦେଖିଲେ ତୁ ଯୋଉଠି କିସି କରୁଛୁ ଆଉ ଧର୍ମ ଭଉଣୀକି ଦେଖିଲେ ଯାହା କରୁଥିବୁ। ମଉସା ଇରେ ବାପା ହବନି କାହିଁକି? ଇରେ ଜଗନ୍ନାଥ ଯେଉଁଠି ମିଛ ତ ସେଇଠି। ଏଇ ଅଭଡ଼ା କୋଡ଼ିଏର ମୂଲ୍ୟ ବି କିଛି ନାହିଁ। ଆଉ ବାପା ଛତା ତୁ ଆଉ କାହିଁକି ଠିଆ ହେଲୁ? ଏଥର ମୋ ଘରୁ ବାହାରେ। ବାପା ତାଙ୍କୁ ଏମିତି କହୁଛ ତାଙ୍କ ମନକୁ କଷ୍ଟ ହବନି? ଦୁଃଖ ତୋର ଭାସି ଯାଉଛି। ଦୁଃଖ ହବନି ତୁ କାହିଁକି ତ ହଉଛୁ କହିଲୁ? ତୁ ଏତେ କୁତୁ ହଉଛୁ ଯେତେବେଳେ ହାତ ପଶୁ ବାହା ପଶିଯିବ ସେତେବେଳେ ମୋ ଚାରା ବୁଡ଼ିଯିବ। ଏଠି ତୁ ଶଳା ଆଉ କାହିଁକି ଏଠି ଠିଆ ବାହାରେ କହୁଛି ଆଉ ଦିନକ ପାଇଁ ଦେ ଏ ଦୁଆର ବନ୍ଧ ନମାଡୁ ବାଡ଼େଇକି ତୋ ପିଛା। ମଉସା କେତେ ଆଶା କରି ଆସିଥିଲି, ଏଇଠି ମୋ କଥା ଶୁଣିଲେ ମାନେ ମୋ ଚାକିରି କଥା ଆପଣ ଶୁଣିଲେ ମତେ ଧର୍ମ ପୁଅ କରିକି ଘରେ ରଖିବ। ହେଲେ ତମର ତ ସେ ସନ୍ଦେହୀ ରୋଗଟା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗଲାନି। ହଉ ମୁଁ ଯାଉଛି ମଉସା। ଗଲାବେଳେ ଏ ଅଧମକୁ ସଦାବେଳେ ପାଖରେ ରଖିଥିବ। ଖରା ବର୍ଷା ଶୀତ କାକର ସଦାବେଳେ ଯେମିତି ତମ ପାଖରେ ଥିବ ମଉସା।